जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो देखा, हमर घर म होथे पूजा पाठ। तो का पूजा होथे? तो यहाँ सत्यनारायण के पूजा होथे घर म, गृह प्रवेश। तेकर दूसरा पार्ट के वीडियो हेवय। तो एमा सब कोई नहीं आहे, बट बहुत झिन आ गे हेवय। ये ओतना टाइम के वीडियो हे, जेमा बहुत लोग आ गे रिसे, ओतना टाइम के वीडियो हे। तो देखा। सीताराम, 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 जय सीताराम। सीताराम, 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 जय सीताराम। सीताराम, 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 जय सीताराम। स्वामी आरती जो गावे, कहत शिवानंद स्वामी, कहत शिवानंद स्वामी, सुख संपत्ति पावे। ओम जय लक्ष्मी रमणा। ए मेरा आरती होवत रहिस हे संगवारी हो। वीडियो ह थोड़ा आगे पीछे हो गए, ओकर लिए मैं माफ़ी मांगत हव। ते में सबके सब कोई आ गे हे कथा सुने बर संगवारी हो। तो देखा, तेकर बाद देखथन कि हमन की बुआ जो दीदी मन हे, ओमन सब तरफ हाथ से रेहना और चंदन से घी म ओला अच्छा से मस्त बनाए रहिथे संगवारी हो। ओमा हाथ के अपन निशान छोड़थे। पूरा घर भर म बुआ, फूफा, बुआ अउ दीदी मन वैसा करथे। तो देखा, मोर बड़े दीदी करत जाथे, ओ करथे बंदन ए। और ओकर बाद जो मोर दीदी कहत हे, जे ह थोड़ा सा पीला कलर के हेवय, ओमा एक और दीदी ह सब म एक एक ठी टीका लगात जाही। तो देखा, कइसे वो करथे ते। ए हरे हमर छत्तीसगढ़िया, गांव के छत्तीसगढ़िया पूजा। जब नया घर ककरो बनथे ना, तो घर में पूजा होथे, गृह प्रवेश, तो इसने करथे। तो सब तरफ पूरा घर भर म एक भांवर अपन हाथ के निशान छोड़ही अउ आशीर्वाद देथे कि सबके घर के सब कुशल मंगल अच्छे से रहिन करके मनोकामना के साथ। तो एला बड़े मन करथे, मतलब बुआ दीदी मन ही करथे। तो दो कलर के होथे, एक ह थोड़ा चंदन कलर, नहीं, बंदन कलर, एक चंदन कलर, एक थोड़ा संतरा टाइप से हे, एक थोड़ा पीला टाइप से हे। तो दो प्रकार के कलर के हाथ के निशान छोड़े जात हे, अउ ओमा फिर एक और दीदी ह टीका लगात जात हे संगवारी हो। कोन कोन मन ऐसा और देख चुके हैं, मोला कमेंट करके बताहू आप मन भी। अउ मेरा मम्मी अउ मोर पापा एमन घर के बाहर दरवाजा मेरा पूजा करत रहिस हे काका। दुर्गा मैया, सीताराम भगवान, तो इस प्रकार के विघ्न बाधा हमारे घर में प्रवेश मत करे। और आपके लिए ये है, यहाँ पर आप रक्षा करें हनुमान जी महाराज सदा हमारे दरवाजा में बैठ कर कीजिए। फलम समर्पयामि, श्री फलम समर्पयामि। ओम नमो भगवते वासुदेवाय नमः। ए मेरा पूजा होवत हेवय अभी। तो पूजा होवत हे, कत्ता मस्त सज चुके हे, मोला बहुत सुंदर अउ बहुत खुशी होथे। अउ फिर मोर दीदी मन सबके सब और मैं भी उनके साथ म वो जो भोग चढ़ाए के लिए खीर और पूड़ी ला थाली में लेके जाथन। जैसे पहले भगवान ला भोग चढ़ाई, ओकर बाद सब कोई ला देबोन। तो मैं काम अत्ता बिजी हूँ कि देखा, मैं अपन चाची से पूछत हूँ कि कहाँ पर हे थाली रखा हे करके। तो अभी पूजा होवत हे, पूजा होवत होवत 2 से 3 घंटा लग जाथे पूजा करत। त अम्मा अउ पापा बैठ के ओ मेर पूजा करत हेवय अउ महाराज मन भी बैठे हावय। संगवारी हो, आप मन के गांव म भी इसने पूजा होथे कि नहीं होथे, तेला मोला कमेंट करके जरूर बताहू। तुलसी देव रूपा च शतरूपा च नंदिनी, पौष्पदस्यामि तुलसी देवी नमामि ते। पूजा पाठ होए के बाद सबके सब ला प्रसाद के रूप म खीर पूड़ी और भात और दाल और सब्जी दे जाथे। तो उसने सबके सब पूजा संपन्न होए के बाद सब कोई ला देथन भात साग। ए मेरा पूजा ह पूरा कंप्लीट हो चुके हे। तो महाराज ह एमेर ले चल दिए हे पूजा कंप्लीट होके बाद। और ए हरे प्रसाद, जेला प्रसाद बांटत रहिस, ओ प्रसाद हेवय। तो एमे पूजा तो हो गे हे। तो एक बार आप सबको दिखा दो, सबके सब प्रसाद ला ग्रहण करत हे। छोटे छोटे बच्चा बच्चा सबके सब मन मस्त प्रसाद ला खाथे संगवारी हो। आ ए मेर देखा मोर फूफा के बात ला। अब साढ़ू ला कहे बर, काल है बनाबर बर, साढ़ू तू चला। हाँ, हाँ। काल तू हम न बेसास मैं हम बरबो तो। अउ रथराम लोग पूछ ला। हाँ। रात भर मन पूरा हांडी तेलाई सब न जकार करके आ रहो। हाँ, तुमन तो ये देख, मैं रथराम मच्छरदानी आऊ, मच्छरदानी ले पूछे रहे। तुमन तो बिसराए। हाँ। कहाँ आजा, अभी तक गोठियाए हम तो। राउत रात के प्रोग्राम ह चली। हाँ। तेकर वो नाच गान ह चली, 1:30 बज के। हाँ। बाद में सोचे ते वो जिस तरह से दीदी घर जा, उनका बरात लागत इसे तरीका बरात तो कहीं नहीं गया। चली दे। एहा रात के टाइम हे संगवारी हो, पूजा होए के बाद, सबके घर जाए के बाद, एहा रात के 8-9 बजे के रात हे। सबके सब अभी कीर्तन गात हे। गाँव म इसने कीर्तन गाथे रात के, जब घर म कथा होथे तब। तो संगवारी हो, वीडियो ला बस अत्ते दूर तक रखथन। वीडियो कैसे लगिस तेला जरूर बताहू, अच्छा लगिस तो लाइक कर दू, सब्सक्राइब कर दू। देखे हव मोर घर म का होइस तेला, तो मोर घर म होइस पूजा। देखा संगवारी हो, ये आप मन के लिए अंगूर पूरा गुच्छा म, ये आप मन खा एरवा संगवारी हो, एकदम मस्त दिखत हे ना ये अंगूर ह। मोला अंगूर बहुत अच्छा लगथे, ये खुशबू ही बहुत अच्छा आथे। खा लो का? नहीं, लेकिन ये आप मन के लिए, आप मन खाओ संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय जोहार संगवारी हो।